बाप हो बाप, खिलवड़िया अपने बना बना के खा लेते सन, पतोय बैसन हो। आय तनकी पतो नहीं खिसन। हई देखो हो, दूधू को जेकरा घर में पतो आ ऊ खिलवड़िया हमरा के खाए के नहीं, अपने बनावत सन। अपने लसन एबर कराहिए में खा जतन, खा ले कराहिए में आ खा के आ दम आ जाय में सुतम। हई देखो हमारो हमार ना मन हो गे त हम तनी खैती। अपने रोज मुर्गा ह मछरी ह त हई ह त हौ बना बना के खाते सन। ए आदमी के पूछतो नहीं कि सन। मम्मियों का जने के खा ए जी आई का करते से कुल मछली लेके बैठ गए कराही ए में तोरे के कहत है बुढ़िया। अरे भगवे के ना भगवे कब खेलवाड़ी जब तहर मतरिया खाली से हमरा के पूछे आवेली सन। हैं माइले के बैठ गइल बाड़ी, माइले के ऊ पहले माइले के खाते सन त ना कहत रही। आ जले जो बुझा को ना हम खइबे करम। ए कराही में कथि हमर के ते भूख लागल बा। जो अपने माइल बनवा ले खा ले। माने ते कभी मछली आम का नून भात। हां बाप हो बाप, कतना चटक बनल बा। कराहिए ढुका लो बेटा में। जियाला जियाला बुझा गइल। तोर हाथ के मछली ठीक लागल देली से ना देता नहीं तार माई देबेले ना। ओखन ना कहलिए टिकोरा करके ना मार बस ठीक हो जेबो, मार बस ठीक होइए जेबो जाना लो बहाना त। हां खाली मारा त नूरू का माइला कहत नि मछली सब खा गइलू। जा कर दे जा जा कह दी। आता ना नहीं की तार माई के करनिया तारा चचिया के करनिया भुलाई नहीं की का करते से हमरा कुल बुझाता। देखिए मुंह अपन नु त तार के पानी हो ना दी मंगबू। हां मत दे रे मत दे मत दे। रतिया में कहे तेल लगा के हम तेल हो ना लगा। हो का तू हो लगाइलू तार माई तार चचियो लगाइल का हमरा के तरवे लोटा तौ जा खेल करो। तू तो जन हो खबो नु गांव में टोला में तहारा निहन ना होई सन बेटी टाटी देखत रहिया जना लो देखत रहे हम पढ़ लिख के बने पुलिस आ तोरा के गोलियां मार। हां पुलिस बनत बाप पुलिस बनत रही गुन तब तू ही बनबू हैं। हम तो जात नहीं देखे ना मैले कहत कुल मछली कराही में लेके बैठल बिया। जो जो कर दे जो जो कोई गड़बड़ी कोई बीमारी तो नहीं हो गया है। हो ये देखा हो 3 दिन के बिटिया छिटिया कैसे करतिया। हां एक लूर सहूर बात तनी की हो मतरिया नहीं हन ठन होई मतरिया नहीं हन के गोल ना। हां चलो हालेली बाहर के ओने रो सहीहार दी नु काला घर आगना कतनो बार लइका के घर में बाव त मारे एने कोड़ के तने कोड़ के अब त बीच आगना में उपिन करे वाला हमर हाथ ना कोड़ के पानी भर के ठीक होले बावन जा। अब बोल दला पर दीदी कम के हमर लइका लेके कहां बाड़ू का जी बाहर तो का घर। हां पकाची बाहर रोड बाहर हम घर के बाहर त पानी के हम बाजारे जात रहनी कुछ लियाहू के बा ले लेम साग सब्जी कुछ नहीं खे रही तबे नु बनी। साग सब्जी नहीं खे ना साग सब्जी ले लेम सरफ ले लेम साबुन ले लेम सब तलानी के बटे खत्म में भइल बाटे। मम्मी जी ले 3 दिन से कहत में के सुनते नहीं छी। हां हां कहला पे कहना के काहे हमरा ला कहलू काहे हमरा ला कहलू ह त ले लेम हमरो से त ना कहलू कुछ के लियावे के बाटे के नहीं खे। हम का जानी के माई बेटा दुदु को मालिक बनी जा रवा कहले के माई ले कह देनी माई कहली के बेटा ले कह देनी त कहत हम माईयो से कहले रहती तो सुन ले रहती। सुनी का ले लेम तब आ प्याज ले लेम आलू ले लेम हरियर सब्जी ले लेम आ तेल मसाला में जन जीरा मिर्च ले लेम आ अब कर ले लेम चिरौरा मैं तार घटले बा हमरा का यादो पड़ी कि ना पड़ी हमरा। अब ई सब का फोन कर ले त हमरा का सरफो नहीं छे सरफ लेम कपड़ा उसी ने कर रखल बाटे का मैं स्कूल ड्रेस त सूटर साल सब उसी रखल धोवे खातिर। हां सरफ ले लेम सरफ ले लेम कपड़ा धोएला साबुन ले लेम कपड़ा धोएला साबुन ले लेम शैम्पूलो नहीं खे। हां आलू ले लेम आलू टमाटर प्याज प्याज हां हरियर सब्जी में टमाटर मटर जनो के तौन सब ले लेम। ठीक है बा। हां जीरा मरीच जान मंगराई जीरा मरीच ले लेम ई का और कोनिया जीरा रख के हल्दी ले लेम पिसावल हल्दी ठीक बा पाव ले लेम। ठीक बा ले ले आई हम जात नहीं बाजार तनी एगो भिंडी के पत्ता ले लेम ना भिंडी के पत्ता आहु ले आई किन के ओरा गई एगो घर में त एक आदमी सटत रही दोसर नहीं खेले सकत एगो तनी लिपस्टिक ले लेम। ओ तई हो रसन वाली आही के बा
हाँ लिपस्टिक, बिंदी ले ले, लिपस्टिक ले बिंदी, ले, सिंदूर के पुड़िया ले ले, सिंदूर के पुड़िया, एगो काजल ले ले। एगो काजल। हाँ हो गई। तो एगो क्रीमा में काहे के छोड़ा, तो वो कह द ले लेम तब। जब मैं कहिए देलू तो ले लेम। ठीक है बा, ले ले जात नहीं हम बाजार। आ सुनी ना। हां हां बोली बोली। एगो नोहो रंग वाला ले लेम ना, खत्म हो गल बटे। दो सब कलर के नहीं के, खाली लाल बटे आ ब्लू बटे, तनी पियर कलर के ले लेम निमन में के देख के। ठीक है बाटे, ठीक बटे ले लेम जाए। और कुछ छूटता? ना कुछ नहीं के छूटत। ठीक बा ठीक। सुनी ना। हां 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 एगो ना फाल से ले लेम, साड़ी में लगावे के बटुए, हरियर कलर के ले लेम। फाल सरियर कलर के? हां कामना के साड़ी में लगावे ला फाल दे दिया सन। तो ओमे के धागा लेबे के पड़ी? हां धागा ले लेम, देखी रहा हाँ। कितना तेज बनी, याद करे बनी, धागा ले लेम। और कुछ भूला तरू? ना कब कुछ नहीं के भूला। ना ना याद परला कुछ भूला तो ना गुता? हम नहीं के कुछ भूला। ना ना जाए जाए। ठीक बा ठीक, जाई ना हम? हां जाए जाई ना? जाए। ठीक बा जाता नहीं। अजी अस्तर ले लेम, ओकर ब्लाउज ना सियाई, रो तो ध्यान नहीं पड़ा। ओहो तो हम धागा के ध्यान पड़ेबे कई, तो हम का अस्तर दर्द ले हम लेम, के जाना दूगो तनी धागा का ले लगी। लेम, दूगो धागा ले लेम। दूगो धागा? हां जाए। आस्तरो ले ले। हां जाए। हरियर कलर के? हरियर कलर के, अब नहीं के भूला जाए। ठीक बा ठीक अब बा कुछ जाता। ना। ठीक बा। सुनी अरे चूड़ी ले लेम, खाली एक दर्जन, और कुछ मत लेम। हई प्लास्टिक के चूड़ी ना पहना जाला, एगो खाली में कांच कर डल ले बनी, ले लेम ना दूर दर्जन, कैसे ना अपना पसंद से। अरे चूड़ी पहले ही बड़ो भी होता ना, चूड़ी बाटे। कांच के चूड़ी ले लेम अपना पसंद से, कैसे शीशा वाला, शीशा वाला। प्लास्टिक वाला हनु ले लेम। ठीक बनू? अब कुछ नहीं छूटा? अब कुछ नहीं की भूला ये जाए। याद पारला देख ला ना मैं अब कुछ याद नहीं खे, नहीं सब ना? कह देनी। हां जाई ना? जाए। पक्का? पाका सही ना? सही में। ठीक बता जाता नहीं। ठीक बा जाए। बताओ केन कांच ना हम भूल कर, लेकिन हमारा सुन मरद बावन के हमार सब बतिया सुनेला। खैर चलो ले काइम ना, ताजू है चूड़ी पहना, मुए लिपस्टिक हुए, सेनुर बिंदी सब लगा के आके देखाइम के जी, देखी ना कैसा लागता नहीं। अरे ना हो फौजू, काहे के सड़िया विदा करवाओ तड़ो बिना मान मतलब के, बतावा कि ई सड़िया हम जौन विदा कराइम तो ले जाके चढ़ा दी ह। हां त माई से पूछ लिया पहले कि माई क्या कहतिया, क्या हम अपने बिना मान मतलब के काम कर लगम, तो ये जे ए जाके सब कोई हमरा के बोलमु लगी, इहो के बोल लगा मने माईयो बोल लगी हमरा के। हैं कि ना ऐसे काम करती है वैसे काम करती है। हां तो भैया ये तबे दे दिया। चलो ठीक बाटे, और सब ठीक बा ना भाभी? हां हां हम ठीक बनिए जी। मम्मी हां नहीं हां ये का रे, भूख लगल बा हमरा, देखा ना। अच्छा रुक। हां ठीक बा, अभी बाद में कॉल करत ठीक बा। का बनल बा? का हरे बनल का बाटे? बनल ला बनी का मछरिए नु बनल बाटे। तो देखाए के तो चल दे तनी, अभी सब कोई खाइन के ना बाटे, मैं चिल्लात का बाड़ी। सब कोई खाए के बाद दादी कराही लेके बैठ गइल बिया। ई का कहता इस रे? कुल खा गइल, अब का खइबू? देखली हां उहे पहिले तेरे के से ज्यादा नहीं कि तू का कहताड़ू, छोड़ दे तैले बुढ़िए पर। हे भगवान जी, तू ही बता हम का घर देख चलाई, बुढ़िया का करती है काने के करत, तू तो का दादी कराही आगे लेके बैठ के मार भकोसती है। अब वही खातिर आदमी बोल लगे त कहिए नु बुढ़िया के कल के हमरे पतो हो के बोलत ऐसन। तू ही बता हमनी के आगे पीछे लग रहे के कि रवा खाना मत खाई, ऐसे मत करी वैसे मत करी आ। कहे ने ओकर पेट के भरसाड़ ह। ये भगवान जी, अभी पूरा परिवार अभी खाए के बाड़न, पूरा परिवार अभी खाए के बाड़न, तू ही बताओ तब हम का करी? हां अब फिर से हम बनाई नु खाना, हमार तो ओकर के केहू नहीं के बोले वाला, खराब हो जाता। ओकर के केहू नहीं के बोले वाला। तब बोली के बजट घर के उहे पड़ी देतई, त हमनी के बोला जी त कही कि दादी माई बन गइलु सन, अपन मर्द से कम त मर्द हमर बातें ना मानी। तू ही बता तोर बाप से कम त उ तो कहलन कि दादी के तेल लगा के सूती है। दादी के कान, दादी के नु कदे जहर दे के सुता देम हम, काहे ना कहबली। इतना नहीं कि हुआ के बुझात नु कि पतो खयसन के ना कसन चली रवा ठीक बाटे, रवा बजट बानी घर के रवा खाइल उचित बाटे। अब कि चूल्हा भी लेके उहे कढ़ाई में लेके खाइल जरूर तन की मांगला पर थाप चलावती है, थाप चलावत। तू काहे ना पहले आज के लोग ले आज ना लोग करेला, तू थाप चला दिन चड़ाक में नहीं ना डराई नहीं कि दादी के काई है। हिसेत करके चाहिए हो आदमी के। आदमी सुबह से उठा तवन माजे तवन धोवा तवन सब बाहर तवन झार तवन खाना पीना सब बनावत है। हमरा के केना देबे बना के रखले बड़ी जा, हमारे के ना देबे कहिस कि आजी बाबा खाली हन जा तब ते खई है। पागल हवे। हमार माई बोसन संस्कार नहीं खंदला नु कि पहले ही बनावे या बेटी के दादा अपने खा चूल्हा तर लेके देखली कब बनला त पहले ले गाय माता के दीना, गाय माता के देखे तब यहां सब खाना पीना देना सास ससुर के देखली बूढ़ी कैसे करता री। अभी वो सही करी है, अभी हमरा का मुंह आई है। बड़ा निमना भाई बड़े नु कि इनकरा सुबह सुबह आदमी अब खाना पीना देता रन, तू जो हा बाप रे बाप का बन दे तो पापा ले फोन करके कहत नु बानी कि समझाइबा कि ना समझाइबा बुढ़िया के,
का जाने का अरे का कहत रे उ बात मानी ह ने आए उ त खुद ऐसन हो गेल बड़ा कहत रहन तनिक झूठ सच बोला तो हमार माई हमारा रहते मुर्गा मछली कढ़ाई में लेके खाते न रहे जिसे हम बाहर आ गनी उ बोले चले लगल अरे यार देखो न एको न पूरी के ना छोड़ा देखत रही है बाप हो बाप ए बरा हिया हमार जुड़ा गुलाय अभी ऐसन कोबो नाम मछरी खइले रहनी केतना चटक बनात सन भर से खेलवड़िया नीमन लागत त रोज रोज मंगा मंग कबो मुर्गा ह त कबो मछरी ह त कबो अंडा ह त कबो पनीर ह खाते सन पेट भर गइलू निमन रवा क देनी नु घर द्वार में कौन चीज ए निमन पहले कर बताई निमन कइनी हां कौन चीज निमन कर देनी कावची निमन क देनी हां निमन कर देनी अरे रवा कर निमन समझत रही जी 4-5 दिन से और दिमाग में का हो गइल गोबर का दिमाग में चल गइल बेटे अपने हड़िया भर ले